सरगम स्टूडियो बोधगया। नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। हाँ, नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। प्रेजेंटेड बाय लड्डू हलचल म्यूजिक। हमर समान सतमोल नइखे, पहिले से एकरा में होल नइखे। कोरी के ओरी कैसे करिया होगे, लगा हो तोरा भीतर मरिया होगे। इता दोसरा के छेनी से फूटल होगे, इता दोसरा के छेनी से फूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। प्रेजेंटेड बाय लड्डू हलचल म्यूजिक। राजस्थानेंदर बयान रोधा जी, नवरियारी से दलोड जी। मिलल जोगाड़ ऐसन पहिला बेरी, और उछला से करावल करी। दोस्त हमारा ना दिखाए कर लूटल होगे, दोस्त हमारा ना दिखाए कर लूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। हाँ, नया नया सील हमर तोड़ देले रे, जैसे तैसे काके सब छोड़ देले रे। तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे आगे पीछे बगले से टूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे, तोरे सिलबट कैलेंडर से कूटल होगे। प्रेजेंटेड बाय लड्डू हलचल।